नमस्कार दर्शक बंधु मु प्रदीप आपण मानक स्वागत करुच्ची आज आउ एक नवा भिडियो तो आज भिडियो आम पोस्ट ऑफिस रे आउ एक सुंदर स्कीम विषय आलोचना करवा जो स्कीम रे जदि आपण माने फिक्स डिपोजिट रे टंका रखुचंती बा एथिरे जदि आपण माने टंका इन्वेस्ट करचंती ताले प्रत्येक मास आपण माने 5550 टंका पर्यंत जाकी सुध पाई परिबे एवं पोस्ट ऑफिस रे थिबा समस्त स्कीम अन्यान्य बैंक तुलन में आपण मानक पूर्व भिडियो रे मु कहितली जाकि पोस्ट ऑफिस रे जदि आपण मान फिक्स डिपोजिट करूचंती तो से फिक्स डिपोजिट रे बहुत सुंदर रिटर्न आपण मानक सुदर हार मिलुची। तेणु आसंतु आज आम पोस्ट ऑफिस रे आउ एक सुंदर स्कीम विषय रे डिटेल्स आलोचना करबा जो स्कीम रे आपण मानकर टंका थरे इन्वेस्ट कले प्रत्येक मास सुध हिसाब रे आपण माने 5500 टंका रु अधिक टंका जाकी पाई परिबे। तो कौन रही स्कीम एवं यही स्कीम रे कौन कौन बेनिफिट मिलिबो से विषय संपूर्ण डिटेल्स जानिया पई वीडियो को जमारू स्किप न करी प्रथम शेष पर्यंत देखंतु। ता पूर्व जदि चैनल को प्रथम दर विजिट करचंती वीडियो को लाइक करिवे, चैनल को सब्सक्राइब करबा सहित पाखरे थिबा बेल आइकन को क्लिक करी ऑल ले सेट कर देबे। तो देखंतु पोस्ट ऑफिस रे आपण मानको पई बहुत सारा एफडी स्कीम रो ऑप्शन रही जोटा को आम फिक्स डिपोजिट बोली कहूचु। तो से फिक्स डिपोजिट रे जदि आपण माने टंका एका थरे डिपोजिट करचंती तो सही टंका उपरे आपण मानको जो सुध मिली थाए से सुध आपण मानकर मैच्योरिटी समय रे मिली थाए। किंतु पोस्ट ऑफिस रे एमिति एक सुंदर स्कीम रही जार नाम रही एमआईएस बा जहाँ को आम मंथली इनकम स्कीम बोली कहूचु, जो थे आपण माने थरे टंका फिक्स मारिदेले आपण मानकु प्रत्येक मास जो सुध प्रत्येक मास आपण मानक बैंक अकाउंट रे जहाँकि क्रेडिट हो जिवो। तो ये पोस्ट ऑफिस रे कौन रही स्कीम एवं ये एमआईएस बा मंथली इनकम स्कीम करिया पई हेले आपण मानकु कौन कौन आवश्यकता रही डॉक्यूमेंट एवं कौ माने यार लाभ नहीं पारिबे ता विषय आसंतु संपूर्ण डिटेल्स जानिबा। तो सर्वप्रथम देखंतु जो मंथली इनकम स्कीम बा जोटा कि आम एमआईएस बोली कहूचु एटा आपण मानकर सुदर हार जोटा कि 7.4% पर एनम रही अर्थात आपण मानकर जो फिक्स डिपोजिट रहिबो बा जो एमआईएस टी वन टाइप ऑफ फिक्स डिपोजिट एथिरे आपण माने टंका रखिले प्रत्येक मास आपण मानकु जाकी 7.4 इंटरेस्ट वार्षिक हिसाब रे टंका आपण मानक अकाउंट रे क्रेडिट हबो। एवं एथिरे देखंतु आपण माने केते टंका रखि परिबे ना एथिरे आपण मानकर सर्वाधिक इन्वेस्टमेंट जोटा कि रही 9 लाख रु आरंभ करी जॉइंट अकाउंट रे आपण माने 15 लाख टंका पर्यंत जाकी रखि परिबे। एवं जदि कोनोसी एमआईएस स्कीम आपण माने पूर्वरु करिसंती बा आपण मानकर पूर्वरु जदि एमआईएस स्कीम रे टंका अछि ताले से टंका को मिसी मध्य आपण माने सर्वमोट जनक नाम रे 9 लाख टंका एमआईएस स्कीम रे डिपोजिट करि परिबे। एवं ए एमआईएस स्कीम ओपन करिया पई हेले बा एई अकाउंट टी खोलिया पई हेले जेकोसी सिंगल अडल्ट अर्थात 18 वर्ष रु ऊर्ध्वर जेकोसी नागरिक एई एमआईएस स्कीम पोस्ट ऑफिस रे खोली परिबे। ता सहित एथिरे जॉइंट अकाउंट रो मध्य ऑप्शन रही एवं गार्डियन थ्रू माइनर मध्य एठी आपण मानकर एमआईएस स्कीम रे टंका रखि परिबे। एवं देखंतु एमआईएस स्कीम रे जतेबेले आपण माने टंका रखुचंती एटा आपण मानकर 5 ईयर रो गुटे फिक्स डिपोजिट रहइबो अर्थात वन टाइम आपण माने एथिरे टंका डिपोजिट करेंगे एवं मल्टीपल ऑफ 1000 हिसाब रे आपण मानकर डिपोजिट रहिबो। एवं मैक्सिमम जोटा कि मु कहली गुटे सिंगल अकाउंट जदि निज नाम रे बा जन व्यक्ति नाम रे करूचंती ताले एटी 9 लाख टंका एवं जॉइंट अकाउंट थिले आपण मानकर 15 लाख टंका एथिरे इन्वेस्ट करि पारिबे। एवं जो टंका आपण माने रखिबे मने रखंतु सेही टंका उपरे प्रत्येक मास आपण मानकर मैच्योरिटी हेबा पर्यंत प्रत्येक मास आपण मानक अकाउंट को जाकी सुध आसीबो। एटा मन रखिबे सेही सुध को आपण माने जोटा पाइबे सेही सुध आपण मानकर कोन हे परिबो ना आपण माने सेही टंका को जदि आउ गुटे स्कीम रे जेमिति कि आरडी स्कीम रे जदि डिपोजिट कर दोचंती ताले आपण माने आउ गुटे मध्ये एक्स्ट्रा बेनिफिट पाई परिबे। सेटा मध्ये मु कैलकुलेशन माध्यम रे आपण मानकु कहि देबी जे एमआईएस स्कीम करिवार बेनिफिट कोन रहिछि अन्यान्य फिक्स डिपोजिट तुलना रे एमआईएस स्कीम कले आपण मानकु कोन कोन बेनिफिट मिलिबो। तो देखंतु एमआईएस स्कीम जेतेबेले आपण माने ओपन करचंती अकाउंट ओपन करिवार 1 वर्ष मध्यरे आपण माने अकाउंट क्लोज करि परिबे नाही। एटा मध्ये तारो रूल एंड रेगुलेशन अछि एवं जदि आपण माने अकाउंट ओपन कला परे 1 रु 3 वर्ष मध्यरे अकाउंट क्लोज करचंती ताले टोटल अमाउंट रो
2% ଆପଣମାନଙ୍କର ଡିଡକ୍ସନ୍ ହେଇଯିବ ଏବଂ ବାକି ଟଙ୍କା ଆପଣମାନେ ପାଇପାରିବେ। ଏଇଟା ମଧ୍ୟ ମନେ ରଖିବେ, କାରଣ ଦେଖନ୍ତୁ ଆକାଉଣ୍ଟ ଖୋଲିବା ପୂର୍ବରୁ ସେ ବିଷୟରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଡିଟେଲ୍ସ ଜାଣିଥିଲେ ହିଁ ଆପଣମାନଙ୍କର ଯେତେବେଳେ ବି ପ୍ରିମେଚ୍ୟୁର କ୍ଲୋଜ୍ କରୁଛନ୍ତି ସେ ସମୟରେ ଆପଣମାନଙ୍କର ଜାଣିବେ ଯେ ଆପଣଙ୍କୁ କେତେ ରିଟର୍ନ ମିଳିବ। ଏବଂ ଯଦି 4 ବର୍ଷରୁ 5 ବର୍ଷ ମଧ୍ୟରେ ଆପଣଙ୍କର ଆକାଉଣ୍ଟଟି କ୍ଲୋଜ୍ କରିଛନ୍ତି ତାହେଲେ ଟୋଟାଲ୍ ପ୍ରିନ୍ସିପାଲ୍ ଅର୍ଥାତ୍ ଟୋଟାଲ୍ ଡିପୋଜିଟ୍ର 1% ଆପଣମାନଙ୍କର ଯାହାକି ଡିଡକ୍ଟ ହେଇଯିବ। ଏବଂ ମ୍ୟାଚୁରିଟି ଆମାଉଣ୍ଟ ଯେଉଁଟାକି ମୁଁ କହିଲି ଆକାଉଣ୍ଟ ଓପନିଂର 5 ବର୍ଷ ପରେ ଆପଣମାନଙ୍କର ଟୋଟାଲ୍ ମ୍ୟାଚୁରିଟି ଆମାଉଣ୍ଟ ମିଳିବ। ଏବଂ ମ୍ୟାଚୁରିଟି ଆମାଉଣ୍ଟରେ ଆପଣମାନେ ଯେଉଁ ଟଙ୍କା ରଖିଥିବେ ସେହି ଟଙ୍କା ଆପଣମାନେ ରିଟର୍ନ ପାଇବେ, କିନ୍ତୁ ସୁଧଟି ଆପଣମାନଙ୍କର ପ୍ରତ୍ୟେକ ମାସ ନିଜ ନିଜ ଆକାଉଣ୍ଟକୁ ଆସିବ। ଏବେ ଦେଖନ୍ତୁ ଯେଉଁଟାକି ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ କହିଲି ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ କାଲକୁଲେସନ୍ ମାଧ୍ୟମରେ ଆପଣଙ୍କୁ କହିଦେଉଛି, ଯଦି କୌଣସି ବ୍ୟକ୍ତି ନିଜ ନାମରେ 9 ଲକ୍ଷ ଟଙ୍କାର ଗୋଟେ MIS ଆକାଉଣ୍ଟ ଓପନ୍ କରୁଛନ୍ତି ତାହେଲେ ପ୍ରତ୍ୟେକ ମାସ ଦେଖନ୍ତୁ ତାଙ୍କର ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ଯେଉଁଟାକି ରହିବ 5,550 ଟଙ୍କା। ଏବଂ ସେଇ 5,550 ଟଙ୍କା ଯେଉଁ ପ୍ରତ୍ୟେକ ମାସ ପାଇବେ ଟୋଟାଲ୍ 5 ବର୍ଷରେ ତାଙ୍କୁ କେତେ ଟଙ୍କା ବୋନସ୍ ମିଳିବ ବା କେତେ ଟଙ୍କାର ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ମିଳିବ? 3,33,000 ଟଙ୍କା ଟୋଟାଲ୍ ଯାହାକି ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ରହିବ। ଏବଂ ଟୋଟାଲ୍ ମ୍ୟାଚୁରିଟି ଭ୍ୟାଲୁ ଯେଉଁଟାକି 12,33,000 ଟଙ୍କା ତାଙ୍କର ରହିବ, ଯେଉଁଟାକି 5 ବର୍ଷ ପରେ ସେ ପାଇବେ। ଏଇଟା ଗଲା MISର ବେନିଫିଟ୍। ଏବଂ MISର ଯେଉଁଟା 9 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ହିସାବରେ ତ ମୁଁ କହିଲି, ଯଦି ସର୍ବନିମ୍ନ ଆପଣମାନେ ଗୋଟେ ଲକ୍ଷ ଟଙ୍କାର MIS ସ୍କିମ୍ କରୁଛନ୍ତି ଏଠି ଦେଖନ୍ତୁ କ'ଣ କ'ଣ ବେନିଫିଟ୍ ଆପଣମାନେ ପାଇପାରିବେ। 1 ଲାଖର ଯଦି MIS ସ୍କିମ୍ରେ ଆକାଉଣ୍ଟଟି ରଖୁଛନ୍ତି ବା ଫିକ୍ସ ରଖୁଛନ୍ତି ତାହେଲେ 617 ଟଙ୍କା ଆପଣମାନଙ୍କର ପ୍ରତ୍ୟେକ ମାସ ଆସିବ। ଏବଂ ଏଇଠି ଯଦି ଆପଣମାନେ ଗୋଟେ ୱାଇଜଲି ଯଦି ଟଙ୍କାକୁ ଇନଭେଷ୍ଟ କରୁଛନ୍ତି ତାହେଲେ ଏଠି ଡବଲ୍ ବେନିଫିଟ୍ ଆପଣମାନେ ପାଇପାରିବେ। ଦେଖନ୍ତୁ ଆପଣମାନଙ୍କର 1 ଲାଖ ଯେଉଁଟାକି ଫିକ୍ସ ରହିଲା, ମନେ ରଖନ୍ତୁ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ କ'ଣ କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି, ଯେଉଁଟାକି 1 ଲାଖ ଆପଣମାନଙ୍କର ଫିକ୍ସ ରହିଲା ଏବଂ ସେଇ 1 ଲାଖ ଉପରେ ଆପଣମାନଙ୍କର ଟୋଟାଲ୍ ମ୍ୟାଚୁରିଟି ଆମାଉଣ୍ଟ କେତେ ହେଉଛି ଦେଖନ୍ତୁ ନା 37,020 ଟଙ୍କା, ଯେଉଁଟାକି ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ରହିଛି। ତ ସେଇ ଟଙ୍କାକୁ ଯଦି ଆପଣମାନେ RDରେ ଡିପୋଜିଟ୍ କରିଦେଉଛନ୍ତି, ଯେଉଁଟାକି 600 ଟଙ୍କା ଆପଣମାନେ ପ୍ରତ୍ୟେକ ମାସ ପାଉଛନ୍ତି, ତ ସେଇ 600 ଟଙ୍କାକୁ ଯଦି ଆପଣ RDରେ ଡିପୋଜିଟ୍ କରୁଛନ୍ତି ତାହେଲେ ଏଠି ଆପଣମାନଙ୍କୁ କେତେ ମିଳୁଛି ଦେଖନ୍ତୁ ନା 42,820 ଟଙ୍କା, ଯେଉଁଠି ସେଠି ଆପଣମାନେ 37,000 ସମଥିଙ୍ଗ ପାଉଥିଲେ ଏଠି କିନ୍ତୁ ଆପଣମାନେ ଆଉ 5,000 ଟଙ୍କା ଏକ୍ସଟ୍ରା ପାଇଯିବେ, ଯେଉଁଟାକି ଆପଣଙ୍କର ଅନ୍ୟାନ୍ୟ ଫିକ୍ସ ଡିପୋଜିଟ୍ରେ ଯେମିତି ଟୋଟାଲ୍ ମ୍ୟାଚୁରିଟି ଆମାଉଣ୍ଟ ଆପଣମାନଙ୍କର 5 ବର୍ଷ ପୁରିଲା ପରେ ପାଆନ୍ତି, ସେଇଭଳି ଯଦି ଆପଣମାନଙ୍କର ଯେଉଁ ମାସକୁ ଯେଉଁ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ଆସୁଛି ସେଇ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟକୁ ଆପଣମାନେ ପୁଣି ଥରେ RD ସ୍କିମ୍ରେ ଇନଭେଷ୍ଟ କରିଦେଲେ ଆପଣମାନଙ୍କର ଡବଲ୍ ବେନିଫିଟ୍ ପାଇପାରିବେ। ତେଣୁ ଏଇଟା ରହିଛି MIS ସ୍କିମ୍। ତେଣୁ ପୋଷ୍ଟ ଅଫିସରେ ବହୁତ ସାରା ସ୍କିମ୍ ଗୁଡ଼ିକ ରହିଛି। ଯଦି ଆପଣମାନେ ଫିକ୍ସ ଡିପୋଜିଟ୍ ଉପରେ ଦେଖିବେ 5ରୁ 6 ପ୍ରକାର ଫିକ୍ସ ଡିପୋଜିଟ୍ ଆପଣମାନଙ୍କର ପ୍ରଥମ ପୋଷ୍ଟ ଅଫିସରେ ଉପଲବ୍ଧ ଅଛି। ତେଣୁ ଯଦି ଆପଣମାନେ ପୋଷ୍ଟ ଅଫିସରେ MIS ସ୍କିମ୍ରେ ଟଙ୍କା ରଖିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତାହେଲେ ଯେଉଁଭଳି ଭାବରେ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ କହିଦେଲି ଆପଣମାନେ MIS ସ୍କିମ୍ରେ ଆକାଉଣ୍ଟଟି ଓପନ୍ କରିପାରିବେ ଏବଂ ଆକାଉଣ୍ଟ ଓପନ୍ କଲା ପରେ ଆପଣମାନେ ସେଇ ଟଙ୍କାକୁ ଆଉ ଥରେ RD ସ୍କିମ୍ରେ ମଧ୍ୟ ଇନଭେଷ୍ଟ କରିପାରିବେ, ଯେଉଁଥିରେ ଆପଣମାନଙ୍କୁ ଆଉ କିଛି ଅଧିକ ବେନିଫିଟ୍ ମିଳିବ। ତେଣୁ ଏହା ଥିଲା MIS ସ୍କିମ୍ର ଡିଟେଲ୍ସ ଅପଡେଟ୍। ଆଶା କରୁଛି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣମାନଙ୍କୁ ନିହାତି ଭଲ ଲାଗିଥିବ। ତ ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଛି ନିହାତି ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ ଏବଂ ଆଗକୁ ଆପଣମାନଙ୍କର ପୋଷ୍ଟ ଅଫିସ ରିଲେଟେଡ୍ ଯେଉଁ ସ୍କିମ୍ର ଡିଟେଲ୍ସ ଜାଣିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ ଆପଣମାନେ ପଚାରିପାରିବେ। ନହେଲେ ଆମର ପ୍ଲେଲିଷ୍ଟରେ ମଧ୍ୟ ପୋଷ୍ଟ ଅଫିସର ରେଗୁଲାର ଅପଡେଟ୍ ଆସୁଛି, ଯେଉଁ ସ୍କିମ୍ରେ ଆପଣମାନଙ୍କୁ କେଉଁ ବେନିଫିଟ୍ ମିଳୁଛି ତାହା ମଧ୍ୟ ଆପଣମାନେ ଚେକ୍ କରିପାରିବେ। ଧନ୍ୟବାଦ।